कुण बुलाए है यार? अरे इन्ने कोई बुलावे के? आ गया मैं तो। जबान का तो पक्का ही हाँ। मैं तो कहो। अरे काट दियो यार, इन काट दियो यार। रोवा कूको माच रियो है, अब के रोणो है अब। अरे यार जोर जोर हूँ क्यां लाग रिया ओलडाण ने, पाछो ल्या सको तो बीने। भद्र भद्र हुआ कोनी गो जू। अच्छा, नाई तो अब साग आयो, भद्र हुआ कठिया आ। बिया लोड बोड ना कढ़ायो ना। हाँ। भद्र कराओ ना, आजकल बे कटिंगा चाल री है नी, बे रंग बिरंगी डिजाइन आली, बे यार, बा करा लिया। अरे कराईड़ी है। नहीं तो वो एक बीच में कर गेलो सो काढ़ेड़ो है नी, या बी टाइप की कोई फूटरी सी करा लिया। अच्छा, बीड़िया है ल्याईड़ी हैंगे, बीड़िया है ही राख्या। बदलिया ना, ए बीड़िया ठीक हुए, और चोखी लागे कोनी, और तो खांसी बोली आवे। कठिया आ गयो। के एक्शन दिखावे? साउथ की फिल्मां देखता, रजनीकांत का फैन रह गया। जणा एक्शन से सीखा में, से आवे माने। को तो एक और दिखा। ना, रहण दे, रहण दो, रहण दो। हाँ, चलो, काण मोखाण को मौको आना, बाद में दिखा चाकणा ही। दादी तो आई हो चू। अरे, के बोले यार? जणा घणो ही एंटरटेनमेंट करस्या। रोब बहुत हो दादोजी को, बहुत रोब हो। हाँ, रोब तो हो ही, रोब तो कितो कुवे जणा हुए और। दुकान में जातो, मेरे सागे जातो, शहर सार जातो जणा। दुकानदार इत्ता डरता के वो बैठतो बीं कने कने सामान कोनी रहण देता, माई मेल लेता। हाँ, तो वो सही कोनी हो। दो तीन बार करेड़ी रहेगी नी, चोरी चारा करेड़ी रहेगी, लोगां ने डाउट गयो भाई, का आदमी रो हाथ वो सही कोनी। कचड़िया बस स्टैंड पर कुटीज्यो हो। बहुत घणो कोजो कुट्यो। काट दे यार। घरे तो थाने कह दियो के बोले एक्सीडेंट हुयो, पगे लागी। एक्सीडेंट क्या हुयो? लातां की दी लोगां। काट दे। कठे है बा लाश, कठे है तो? पोस्टमार्टम खातर गई है। पासपोर्ट और चाहिए? पासपोर्ट क्यांगो चाहिए? अरे पासपोर्ट क्यांगो? पोस्टमार्टम खातर गई है। वो के हुआ? बॉडी की चीर फाड़ होवे, देखे बीने किडनी काडनी चेक करे, कियां गयो आगलो, कियां मरियो। के जांच करे? किडनी तो दारू पी पी पहली गळ गई, मने ठा है। काका के बोले यार? बीड़ा पीतोड़ा आंतड़ियां बियां गळ गई। अरे तू काट दे। अब के काटसी बीमिया? अरे के बोले काका? मने ही पूछ लेता, क्यों पिस्सा लग्या बिना काम का। ना, रहण दो, रहण दो, ना। चलो, वो तो हो गयो जिको हो गयो, खर्च खर्च की देखा। खर्च करो जणा। के देखो, शीरो तो कुणी खा कोनी, ने मन्ने चोखो लागे, और ने कोई बेसण की चक्की खा, भाई मने चोखो लागे। की ढंगो दूसरो आइटम बणाओ। गुलाब जामुन, आगरे का पेड़ा, काजू की कतली, बादाम की कतली, बे पुचका आला रे, बे जिका लागे नी, बे आपणे जाण पिछाण का है। अरे तेरो राम निकळ गयो के? वे करे के यहाँ से, है की कोनी है सब। राम नी सर गयो के थारो? आंगे शुगर हुएड़ी है। चुप रह। जणा मना करे, तो चाट खा लिया थे, डोसा खा लिया, इडली खा लिया। ना, ना। आइटम से उसी, दो दो आदमी गेड़ा है, ब्याह को सो काम है। और बजना बाजना को मैं कूं रहण दिया, डीजे मंगा लिया, छोरा नाच ले, चोखा चोखा गाना लगा दिया, चोखो एंटरटेनमेंट हुसी 12 दिनां ताई। अरे के बात करे यार? अरे काला कपड़ा क्यां पहर राखे है, थे धोळा कोनी के? सफेद है कोनी मेरे। ये सफेद है कोनी, सिमा के राखणा चाहिए। के ठा कणा मर जाए, कुण मर जाए। धोळी ड्रेस, आ देख, मैं सिमा राखी है, एक घरे और पड़ी है। खलडे खाडे में चार आदमी बैठा रहे, धोळे कपड़ा में फूटरा लागे। आगू सिमाए राखी, शुगर का पेशेंट बैठा है, कणा कठे जाणो पड़ जाए, के ठा है। तो टेढ़ो टेढ़ो के देखे, के जासी कोनी, अमर रहणो है के? करे बकवास। जाओ बुआ आगी। अरे कुण जाओ, रिंगटोन बाजे। अरे यार, अरे इसी रिंगटोन राखी करेगी। राम निकले है। हाँ, बोल उणता। अरे क्या हो? वो डूंगर भाया के बापू और चालतो रह्यो। जणा अठे आयोड़ो रहे, हन बताणो नी खर्च में के के बनाणो है, के के नहीं। स्याणो आदमी तो चाहिए कोनी। हाँ, तो तेरू नहीं आए जो तो कोई बात कोनी। धोळा गाबा गुबा सिलायड़ा हुंदा तेरे तो। हाँ, कोई बात कोनी, मैं लाइव आ रहा हूँ फेसबुक पर, तो आई जिसी। के आदमी है यार। हाँ, ठीक है, बे गाना लोड कर लिया, तने बताया आज का दो चार। बे लोड कर ले, मन्ने ही दे ब्लूटूथ। अरे के करे हो? अरे हाँ, वो जातरा के मेला खातर नया कोनी आया कोई डीजे पर नाचे म्हारी बींदणी। काढ़िया बिसा कोई डीजे पर नाचे म्हारो सुसरो, बियां टाइप कोनी आया। अरे के बोले यार वो? अरे यार, अरे। सालासर चालस्यां। ओ खर्च होया बाद चालस्यां, अब तो के चालस्यां। गड़बड़ कर दे लारी अठे। अरे अब काट दे ने। हाँ, लाइव आऊं मैं, बाहर आऊं फेसबुक पर। अरे कोनी काटे। काट। तो रिश्तेदार सगळा आ गया के? हाँ, लाग रे हौला हौला। कईयां ने चिट्ठी भेजी है। आ चिट्ठी चाठी वाली रामायण ना करया करो। जित्ता रिश्तेदार हो थारो एक ग्रुप बनाओ, ग्रुप बना के बींग में एक मैसेज छोड़ो भाई, दादो जी चालता रहे जको सगळा सह परिवार पधारो। बनाईड़ी है यार ग्रुप है। हर ग्रुप में ही ब्लॉक कर दिया। इन्ने करो रे ब्लॉक। बीच में अडवार नाखे। आ सुविधा क्यां में दे राखी है और? चले। अब कोई बंचेड़ा है, बे लाइव आ जीसी, फोन करके कह दियो, काको लाइव आवे। Hello friends, how are you? Okay, मैं काको कुमारसी अबार थाने दिखा रह्यो हूँ नजारो। हेलो हरी जी, क्या? और देव जी सोनी, होशियार हो गए? अरे, के करे यार? रामोतार जी जोशी और आ गया। राम राम भाई जी। और सुरेश सरपंच और आ गयो, सरपंच आवे लाइव दिखे। बढ़िया है, बढ़िया है भाया, गांव को विकास तू जोरदार कर रह्यो है। तो भाया मैं आज बैठो हूँ डूंगर भाया की बिंग बापू की मोखाण पर आयोड़ो हूँ। अरे काट दे, अरे काट दे रे यार, अरे काट दे, मन मार दियो। व्यवस्था करी है। तो अठे के कुछ बननो चाहिए, निर्णय हुआ है। तो देखो, मैं प्रस्ताव राख्यो है, गुलाब जामुन, दही बड़ा, समोसा, इडली, डोसा, फुचका, सै के लारे लागसी, सै काउंटर लागसी अठे। अरे तेरो राम निकल गयो के? एक दो है जिका मना कर रहे हैं, बंद तो करया थे ब्लॉक। थम तन बारे देखस्यूं। और किने किने ए चीजा पसंद है, लाइक करया, कमेंट करया और अरे के ढंग है यार। अरे काट दे रे। और के के बनाणो है, थे भी थारी पसंद लिख्या, कमेंट में लिख्या। हाँ, वो एक जणो के कहे, हाँ, बढ़िया की सब्जी, हाँ, बढ़िया की सब्जी नोट कर ले, कर ले, कर ले। कोई नहीं, उड़ जे, उड़ जे यार, आप ही माथो मार के। अरे सांगरी की सब्जी के? सांगरी की सब्जी नोट कर भाई। अरे नोट कर ले यार। महावीर जी के? महावीर जी, उड़ीसा हूँ। अच्छा, वो एक पनीर कोफ्ता, पनीर कोफ्ता। कर ले यार। खराब हो रही है। पनीर की सब्जी से बड़ी सी चिंता ना करो भलाई। रोटियां में। अरे अब काट दे ही ने। हाँ, दिनेश जी कहे तंदूरी नान। ए नान सेंस है, नान खाते जाणे कोनी, नान मानी है नान कुलछा। हाँ, नारियल की चटनी तो डोसा सागे रहसी, बात तो कोई बा कोनी। अच्छा, हाँ, हाँ, आइसक्रीम को काउंटर तो है ही, पहली हुआ है, आइसक्रीम को तो कर राख्यो है, जीम्या बाद आइसक्रीम तो है ही। तो देख लिया, अबे आज हूँ 12 दिन बाद में तारीख निकाल लिया। आधे गोड़ से बैठा है, थोड़ा सा हंस दियो के यहाँ बैठा हो तो मुस्कुरा दो थोड़ा, लोग देखे। हाँ। छोरो, हेलो हाय कर दियो। काट दे यार। ल्यो, छोरा हूँ मिला दियूं, जिका का दादोजी और बापूजी गेड़ा है। ऊंचो कर तो मुंडो के यहाँ। अरे तो ऊंचो कर ले, के लच करे है। लोग देखण लाग रहे हैं। हाँ, ओ है भाई। ओ करसी। मैं तो आन कहो, बेंदर बांदर छपा के, पोस्टर पास्टर छपा के बांट दिया, पण क्या इत्ता कोनी करा। अरे के ढंग है यार। ने कह तो कोई नहीं, आपणे के जीमणे मतलब है। हर जागण के माई बा आसी। सपना चौधरी आसी, बा ठुमका लगासी है। आगे श्राद्ध श्रुद्ध की तो बात भी देखस्यां, डीजे डाजे काटस्यां। अरे कोई तो काट दियो रे इन्हें। अरे। अबार तो खर्च की सोचां। सपना आसी र सागे बो बरस बरस म्हारा इंद्र राजा, बो गाणो और बजास्यां। अरे पागलखाना में क्यों गूंजे नी? धूम धड़ाका ऊं सी हो, दो दो आदमी गेरड़ा है। कोई छोटी मोटी बात थोड़ी है, ब्याह को सो काम है। ओ कुण लिखे है? मुन्नी बदनाम हुई ओ गाणो। अरे, ऐ सब गाणा बाजा करेंगे। अठे तो शीला की जवानी, नाम जलेबी बाई, बे गाणा बाजसी। काट दे यार। ठीक है, मिलां फेर मोखाण आला दिन। काट दे, काट दे, समझा के ना ऐसा। अरे कोई इन्ने काट दियो रे यार। कोई नी, कोई नी। ए ले भाया, ठा सगळा ने पड़ गयो है, चोखो काम है। सागीड़ो ब्याह को सो काम हुसी, दो दो आदमी गेरड़ा है घर का। अरे बंद कर आ रिंगटोन इसी, इसी रिंगटोन राखी करेगी। तो मेरे कान के देखो, अबकाल सांचा ही आई है। हैं? लेर आओ बिने। अरे कह दो के होरे, होरे, सावळ रो। कोई सुर हुवे, ताल हुवे। होरे, होरे। तो जणा। अरे यार, इने पाणी पुणी पा दे रे। पाणी पुणी पा इने, पा कर पा के। ले आऊं। ले। अरे किसो पाणी है वो? सिंपल पाणी है। के सिंपल पाणी है? प्योर वर्ल्ड को RO water आवे, फिल्टर्ड पाणी है वो। सहज ही पिए RO water. मैं तो कहूँ घरे RO plant लगा ल्यो, प्योर वर्ल्ड आला है सीकर का, आपणे जाण पिछाण का है। कमाई को साधन होणो चाहिए लारे, इत्तो खर्चो करसो ना, कमाई भी तो चाहिए। बढ़िया दामां पर जोरदार RO plant लागे, लगा लिया। ए सिंपल पाणी तो मने मजबूरी में पीणा पड़े, मैं तो RO pure water ही पीऊं। अण तो दाम मिल्या रे। मजो कोनी आयो, गळो सो आलो हो गयो। मैं तो चाय बींगी पीऊं, नहाऊं ही बींऊं ही हूँ। और तो और, बींऊं ही। अरे काट दे यार। अरे अब उठ जा, मैं बहुत देर होगी तने देखता ने। मार खा के जाओ, नी तो उठ जा। अत रोला क्या मेरे? जाऊं? चाल, चाल, चाल। अरे वो बीड़ी को बंडल ले जाण लाग रियो है यार। अरे बळण दे नी परने, जाण दे यार। अरे वो ले जा, ले जाण दे यार, वो गयो, वो बहुत है, ठीक है यार, जाण दे रे यार। अरे चक्कर फेंक दियो रे हमारे। देखी, तो पुचका रहण दे, रोळा क्यां करे? हाँ, चाल, चाल, चाल। के मोखाण आजे, थारे तो आणो ही नी चीज है। आ ना जी मुड़ गए। दिमाग खराब कर दियो यार। आजकल बे कटिंगां चाल रही है नी? आजकल बे चाल रही है नी कटिंगां? ऐसा? धोळी ड्रेस, आ देख, मैं सिमा राखी है, एक घरे और पड़ी है। मेरे तो काम शुगर वालो बैठो है कने, वो जाण वालो है, इंगी जाणो पड़ जाए काल ने। फूटरा लगा। डूंगर भाई, ओ डूंगर भाई के बाप। वो एक जणो लिखे है, सांगरी की सब्जी, नोट करो भाई। नोट कर ले यार। क्या नोट कर लिया? किसी सांगरी की सब्जी? सीखो ढूंढो। सीखो साखो ढूंढो। ई कार्यक्रम का प्रायोजक करता है प्योर वर्ल्ड। करें टेंशन फ्री सफल व्यापार अपने गांव, कस्बे व शहर में। कमाएं 60,000 से 1 लाख रुपए प्रति माह। Aqua water gold RO plant लगवाएं, अपना व्यापार शुरू करें।